हेलो, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल और अस्सलाम वालेकुम। मैं हूं मोहम्मद अहमद काज़मी, लेकर आया हूं आपका पसंदीदा कार्यक्रम नज़र दुनिया पर। मिडिल ईस्ट में इजराइल अपने वजूद को बचाने के लिए तेज़ी से अपने ताल्लुकात बढ़ाने की कोशिश जारी रखे हुए है ताकि किसी तरह से उसे मुस्लिम मुल्कों में एक नॉर्मल मुल्क के तौर पर कबूल किया जा सके। इस कोशिश के हिस्से के तौर पर ही इजराइल के डिफेंस मिनिस्टर बेनी गेंट्स ने अचानक बहरीन का 2 दिन का दौरा किया है और एक अहम सिक्योरिटी समझौते पर दस्तखत के साथ ही अमेरिका के 5th फ्लीट का दौरा किया है। टाइम्स ऑफ इजराइल की रिपोर्ट के मुताबिक बेनी गेंट्स ने ईरान के बढ़ते खतरों के बीच अमेरिका, इजराइल और बहरीन के बीच ताल्लुकात की तारीफ की। इजरायली डिफेंस मिनिस्टर का ये दौरा ऐसे वक्त में हुआ है जबकि पिछले 3 हफ्ते के दौरान इलाके में तनाव बढ़ा हुआ है, जिसकी वजह यमन के हूथियों के जरिए 2 हफ्ते में 3 बार अबू धाबी और दुबई में किए गए हमले हैं। हाल ही में इराक के सच्चा वादा ब्रिगेड ने भी एमिरेट्स पर 4 ड्रोन से हमले किए हैं। इजराइल के डिफेंस मिनिस्टर के दौरे का पहले से कोई ऐलान नहीं किया गया था। आपको बता दूं कि आजकल बहरीन की मेज़बानी में सऊदी अरब और इजराइल समेत 60 मुल्कों की नेवी की जंगी एक्सरसाइज भी हो रही है, जो 31 जनवरी को शुरू होकर 18 दिन तक जारी रहेगी। आखिर तक ज़रूर देखें। आपसे गुजारिश है कि अगर आपने अभी तक मीडिया स्टार वर्ल्ड यूट्यूब चैनल सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कर लें और घंटी दबाना ना भूलें ताकि हमारी हर नई वीडियो का नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। आज की बड़ी खबर यह है कि अमेरिका की कोशिश के नतीजे में इजराइल और अरब मुल्कों के बीच बढ़ते ताल्लुकात के दरमियान इजराइल के डिफेंस मिनिस्टर बेनी गेंट्स ने बहरीन का पिछले वेडनेसडे और थर्सडे 2 दिन का दौरा किया है। इस मौके पर इजराइल और बहरीन ने एक सिक्योरिटी समझौते पर दस्तखत किए हैं जो दोनों मुल्कों के बीच ताल्लुकात के सितंबर 2020 में नॉर्मल होने के बाद से अपनी तरह का पहला सिक्योरिटी समझौता है। चीन की न्यूज एजेंसी शिन्हुआ के मुताबिक बेनी गेंट्स के ऑफिस ने एक बयान में कहा है कि इजराइल के डिफेंस मिनिस्टर पहले दौरे के लिए वेडनेसडे को मनामा पहुंचे। उन्होंने शाही महल में बहरीन के राजा हमाद बिन ईसा बिन सलमान अल खलीफा से मुलाकात की। थर्सडे को मुलाकात के दौरान इजरायली डिफेंस मिनिस्टर बेनी गेंट्स और बहरीन के डिफेंस मिनिस्टर अब्दुल्ला बिन हसन अल नोएमी ने दोनों मुल्कों के बीच एक सिक्योरिटी समझौता यानी मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग पर दस्तखत किए। इजराइल और बहरीन के ताल्लुकात को नॉर्मल करने के तकरीबन 1 साल बाद दस्तखत होने वाले इस समझौते के तहत खुफिया जानकारी के लेन देन, फौज से फौज के दरमियान कोऑपरेशन, इंडस्ट्री के मैदान में एक दूसरे की मदद और उसके अलावा दूसरे मैदानों में भी किसी भी कोऑपरेशन को सपोर्ट करेगा। ये बात इजराइल की डिफेंस मिनिस्ट्री ने अपने बयान में बताई है। इस मौके पर इजरायली डिफेंस मिनिस्टर बेनी गेंट्स ने कहा कि हम अब्राहम समझौते की बुनियाद पर अपने मुल्कों के बीच ताल्लुकात को गहरा कर रहे हैं। इस समझौते पर दस्तखत करने के सिर्फ 1 साल बाद हमने एक अहम डिफेंस समझौता हासिल किया है जो दोनों मुल्कों की सिक्योरिटी और इलाके की स्टेबिलिटी में अहम रोल अदा करेगा। टाइम्स ऑफ इजराइल के मुताबिक गेंट्स ने अमेरिकी जंगी बेड़े USS कोल के सामने बोलते हुए कहा कि यह कोऑपरेशन खास तौर से और नॉर्मल तरीके से इलाके में समंदरी मोर्चे पर बढ़ती चुनौतियों को देखते हुए पहले मरहले की तैयारी की सिक्योरिटी की ज़रूरत है। इस जंगी बेड़े को अमेरिका यूनाइटेड अरब एमिरेट्स भेज रहा है ताकि यमन के हूती हमलों से बचाने में मदद कर सके। इजराइल और बहरीन के बीच हुई बातचीत के खास मामलात में से एक लाल सागर और फारस की खाड़ी के रास्ते से महफूज रास्ता यकीनी बनाना शामिल रहा, जो इजराइल के जहाज़ों पर हाल के हमलों को देखते हुए इजराइल के लिए काफ़ी अहम है। इजराइल का समझना है कि ये हमले ईरान की तरफ से उसके खिलाफ जारी टकराव का हिस्सा हैं। पिछले कुछ बरसों में समंदर में इजराइल और ईरान के बीच टकराव छिड़ा हुआ है। इजरायली डिफेंस मिनिस्टर बेनी गेंट्स ने बहरीन में इस मौके पर कहा कि अब ये हकीकत है कि हम यहाँ इजराइल एयरफोर्स के जहाज़ से उतर सकते हैं और अपने पार्टनर्स के यहाँ दौरा कर सकते हैं। साथ ही इजरायली नेवी के सरबराह अमरीकी 5th फ्लीट यानी 5वें बेड़े का दौरा कर सकते हैं और हम सिक्योरिटी के बारे में बामकसद डिफेंस मामलात के बारे में खुलकर बात कर सकते हैं। ये तब्दीली इलाके में एक अहम मील का पत्थर है। इस दौरे में इजरायली डिफेंस मिनिस्टर के साथ कई दूसरे सीनियर डिफेंस अफसरान भी शामिल थे, जिनमें इजरायली नेवी के सरबराह डेविड सलामा भी
موجود تھے، جو USS کول جنگی بیڑے پر جانے والوں میں بھی شامل تھے۔ اسرائیلی نیوی کے سربراہ ڈیوڈ سلاما نے اس موقع پر کہا کہ یہ اسرائیلی نیوی کا بحرین اور 5th فلیٹ کا تاریخی دورہ ہے، جو کوآپریشن بڑھانے کی طرف لے جا رہا ہے، جو اسرائیل کے لیے اور US سینٹرل کمانڈ میں ہمارے پارٹنرز کے لیے محفوظ راستہ اور ایک محفوظ سمندری علاقہ بنائے گا۔ اپنی تقریر میں گینٹس نے علاقے میں ایران اور اس کے پردے کے پیچھے کے خطروں سے بچاؤ میں مدد کرنے کے لیے جوائنٹ آپریشنز میں حصہ لینے کی پیشکش کی۔ بینی گینٹس نے آگے کہا کہ ہم مدد کرنے کے لیے تیار ہیں، جوائنٹ آپریشنز میں حصہ لینے کے لیے اور اسٹیبلٹی یقینی بنانے کے لیے، تاکہ ہمارے دوست موجود رہیں اور سیکیورٹی کے لحاظ سے مضبوط ہو سکیں، اور ہم اپنے سامنے آنے والے مختلف خطروں سے بھی بہتر طریقے سے محفوظ رہیں گے۔ یعنی انہوں نے یہ بتا دیا کہ اسرائیل اس علاقے تک اپنی حفاظت کے لیے آ رہا ہے۔ ٹائمز آف اسرائیل کی رپورٹ کے مطابق امریکی نیوی کا 5واں بیڑا بحرین میں موجود ہزاروں فوجیوں کے ساتھ علاقے میں ایک بڑی فوج کی نمائندگی کرتا ہے۔ اس کے علاوہ علاقے میں ہزاروں امریکی فوجی کچھ دوسرے مقامات پر موجود ہیں۔ گینٹس نے کہا کہ اسرائیل امریکہ اور علاقے کے ملکوں کے ساتھ اپنے تعلقات کو مضبوط کرنا جاری رکھے گا۔ اس موقع پر بحرین میں امریکی چارج ڈی افیئرز میگی ناردلی نے بھی 3 ملکوں کے بیچ تعلقات کی تعریف کی اور USS کول کی ہسٹری بھی بتائی، جس پر سن 2000 میں القاعدہ کے ذریعے بمباری کی گئی تھی، جس میں 17 ناوک مارے گئے تھے اور درجنوں زخمی ہوئے تھے۔ امریکی چارج ڈی افیئرز ناردلی نے کہا کہ مجھے لگتا ہے کہ یہ ایک اہم سمبل ہے کہ جب ہم ایک ساتھ ہوتے ہیں تو بہت مضبوط ہوتے ہیں، اس کے مقابلے کہ جب ہم اکیلے کھڑے ہوتے ہیں۔ حقیقت یہ ہے کہ ہم USS کول کے سامنے ایسا کر رہے ہیں، یہ ظاہر کرتا ہے کہ آپ ہمیں نیچے گرانے کی صلاحیت رکھتے ہو، لیکن آپ ہمیں نیچے نہیں رہنے دیں گے، اور جب ہم ایک ساتھ ہوں گے تو ہم ایک طاقت بن جائیں گے۔ یونائٹڈ عرب ایمریٹس کے ساتھ اسرائیل اور بحرین نے 2020 میں ڈونلڈ ٹرمپ کے آخری دور میں تعلقات نارمل کرنے کا فیصلہ کیا تھا۔ اس کے بعد سوڈان اور موراکو نے بھی اسرائیل سے تعلقات نارمل کیے تھے۔ ستمبر 2021 میں اسرائیل میں بحرین کے پہلے ایمبیسڈر نے اسرائیل کے پریزیڈنٹ کو اپنے دستاویز پیش کیے تھے۔ اس سے کچھ ہی دن پہلے اسرائیلی فارن منسٹر یائر لیپڈ بحرین میں پہلی اسرائیلی ایمبیسی کھولنے کے لیے منامہ آئے تھے۔ ٹائمز آف اسرائیل کے مطابق بحرین کے ساتھ ہوا سیکیورٹی سمجھوتا ایک عرب ملک کے ساتھ اسرائیل کا دوسرا بڑا سمجھوتا ہے، جبکہ پہلا موراکو کے ساتھ ہوا تھا، جس پر گینٹس نے پچھلے سال کے آخر میں موراکو دورے کے موقع پر دستخط کیے تھے۔ گینٹس نے بحرین کے ڈیفنس منسٹر عبداللہ بن حسن النعیمی کے ساتھ بحرین فوج کے کمانڈر ان چیف خلیفہ بن احمد الخلیفہ کے ساتھ منامہ میں ڈیفنس منسٹری کے ہیڈ کوارٹر میں سمجھوتے پر دستخط کیے۔ گینٹس نے اس موقع پر کہا کہ اس سمجھوتے پر دستخط اور راجہ کے ساتھ اہم ملاقات کے ساتھ آج ہم جس اسٹریٹجک کوآپریشن کی اونچائی پر پہنچے ہیں وہ ہسٹورک ابراہم سمجھوتے اور ہمارے ملکوں اور لوگوں کے بیچ بڑھتے ہوئے تعلقات کا حصہ ہے۔ اسرائیل کے ساتھ سیکیورٹی سمجھوتے پر دستخط کرنے کے بعد بحرین کے ڈیفنس منسٹر عبداللہ بن حسان النعیمی نے بینی گینٹس کو ایک سمبولک تلوار تحفے میں پیش کی۔ اس دورے کے پہلے دن ویڈنسڈے کو اسرائیلی ڈیفنس منسٹر بینی گینٹس نے بحرین میں امریکی نیوی کے 5ویں بیڑے کے ہیڈ کوارٹر کا دورہ کیا۔ بحرین 5ویں بیڑے کے ہیڈ کوارٹر کے ساتھ ساتھ سینٹ کام کے لیے کچھ آپریشنز کی میزبانی کرتا ہے، جو اس علاقے کے لیے ایک امریکی فوجی کوارڈینیشن کا مرکز ہے، جس میں اسرائیل پچھلے سال شامل ہوا تھا۔ آپ کو بتا دوں کہ بحرین میں ہونے والے 60 ملکوں کے نیوی کے ذریعے کی جانے والی جنگی ایکسرسائز میں اسرائیل بھی شامل ہے۔ یہ فوجی ایکسرسائز یونائٹڈ عرب ایمریٹس اور بحرین کے سمندری علاقے میں ہو رہی ہے۔ رپورٹ کے مطابق ان فوجی ایکسرسائز میں پہلی بار سعودی عرب اور عمان بھی حصہ لے رہے ہیں، جن کے اسرائیل کے ساتھ سیدھے ڈپلومیٹک تعلقات نہیں ہیں۔ آپ کو بتا دوں کہ دنیا بھر کے مسلمان، خاص طور سے فلسطینی عوام نے اسرائیل کے ساتھ عرب ملکوں کی دوستی کے سمجھوتے کو پہلے قبلے یعنی مسجد الاقصی اور فلسطین کے ساتھ دھوکہ قرار دیا ہے۔ ان واقعات کو دیکھ کر یہ بات صاف ہے کہ ایران اور اس کی جیسی سوچ رکھنے والے دوسرے ملکوں، جن میں عراق، سیریا اور لبنان
और रेजिस्टेंस ग्रुप्स गजा में हमास और जिहाद इस्लामी, लेबनान में हिजबुल्लाह, इराक में हश्द अल शाबी और यमन में हूथी शामिल हैं के मजबूत होने से अमेरिका, इजराइल और उनके गुलाम अरब बादशाह बहुत परेशान नजर आ रहे हैं। अब यूनाइटेड अरब एमिरेट्स ने यमन में जंगबंदी की आवाजें उठानी शुरू कर दी हैं। दूसरी तरफ सऊदी अरब अब ईरान से बात करना चाहता है, लेकिन साथ साथ दबाव के नतीजे में इजराइल से भी ताल्लुकात बढ़ाए जा रहे हैं। अब देखना है कि ये अरब बादशाह पहले अमेरिका और इजराइल के साथ आगे ताल्लुकात बढ़ाकर तबाह होते हैं या ईरान समेत इलाके के मुल्कों के साथ ताल्लुकात बेहतर करके अपने मुल्कों को बचा पाते हैं। मीडिया स्टार वर्ल्ड लगातार नज़र बनाए हुए है। इसी के साथ मुझे दीजिए इजाज़त। आज का एपिसोड कैसा लगा कमेंट्स में ज़रूर लिखें। थैंक यू, धन्यवाद, शुक्रिया। जय भारत, जय हिंद। मीडिया स्टार वर्ल्ड के और वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और सीधे नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन दबाएं। और अगर हमारी खबर सच्ची और अच्छी लगे तो अपने व्हाट्सएप, इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर अकाउंट पर ज़रूर शेयर करें।